मक्के जे शहर में हिकड़े माण्हू उठ विकियो। विकण वारो बहराड़ी जो हो, उठुर जो तमाम भलो हो। खरीद कयो अबू जहल। अब कह खरीद कयो पैसा के पैसा ठेली दीदो सा। अबू जहल पांजे गोठ जो वडेरो हो। जमल अठो दिहाड़ो थो ही मिस्कीन आयो बाबा पैसा हल छाजा पैसा चीसे उठ वरतो थी कि जेके वड़े ते के दाह दे। अब हाणे दाह डिबी आ गोठ जे वडे के वडो गोठ जो ही खराब थी तो गरीब छा करे। जह वट वने जह वट बाबा असा इनी के कोन चवंदास के बे में कम हो जाई त ये रुलदो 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 मक्के जा मुशरिक उतबो वलीद शेबो कचहरी के वेठा हा। इन गरीब चो भला इन्हनि खे चवां राज चङन जो वेठो आ। हेडो मुझो मदीने वारो साईं काबतुल्लाह जे छाव में नफल वेठो पड़े। मुझा दोस्तों हिन मिस्कीन वनी वडेरन जी जमात के जो बेली ता मक्के जा चङा माण्हू आयो कम बुधा। अबू जहल मुखे उनके चौंदा अबुल हकम। अबू जहल तो नबी से सजुस जो तहां जो अबुल हकम जेको आ अबुल हिकम जेको आ यो मुखो उठ वठी यो आ पैसा न थो जे। टोक करे ठठोल करे मजाक करे उन काफरन चो ओ यो जो कोन काबे जे छाव में नमाज बीठो तो पड़े। इन्ही जो चवण अबू जहल बोटाइंदो ही इहो ही तोखे वठी दीदो बियो केर तोखे कोन वठी दीदो। हाने हिनन जो ख्याल छा होजे त हिकड़ो त ही तो इन्ही वटा मायूस थी मोटंदो। नंबर 2 भला जे करे खणी महबूब खणी हले सी बी गजी त अबू जे लॻो हरामी टाप जो जेका वर्दी दीदो सा सब के सुझी पे। हिनन जी नियत ही बुछड़ी अची हबीब करीम अलैहिस्सलाम जे घर में बीठो। जमल पान सलाम वरायो त डिठो त स्वाली बीठो अची आदा दे खबर जे किबला अबुल हिकम दे मुजा पैसा हन नथो पैसा जे वायदो करे फिरियो आ। ही जे के सामो चंगा चंगा वेठा हन इनन मुके तुजो दस दिनो आ त तुजो चवण मोटाइंदो ही कोने। मेहरबानी करे मुसा गजी हल। असां जी अजकल हले थी तब सिफारिश कोन था कयो। अदा मसा ठहे कोन मेरी मुसा वास्तो कोने पर जे नबी करीम खणी फरमाइन हा तबा मुसा ठहे कोन थो तो सच हो या कूड़ हो। डाडे चो था गलायो पर हबीबन करीमन जी जात बाबरकात के मुजा दाहू काफर आजमाइन प्या। हुजूर के चई मुसा गजी हलो। हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइन था हल मुखे मुझे अल्लाह चयो आ व अम्मसाइल फला तनहर। मुजा हबीब साइल के झिणक डिबी कान जेको सवाली सवाल करे ता जो कम कबो हल। अग्या मोहम्मद मीरा पुठा गरीबा महबूब करीम सिद्धो व्या काफरन जूं अखियूं खुली वियूं ॾिसूं मज़ो। हाणे अॻियां नबी करीम पुठियां हो उठ जो सवाली पोयां पोयां उहे काफरन जो टोलो। हुजूर करीम जीअं जो वया अबू जहल जो वनी दरवाजो ठक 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 करे खड़कायो पर जोर सां खड़कायो। अंदरों आवाज आयो मन बिल बाब केर वा दरवाजे ते पान फरमाइन था मुहम्मदुर रसूलुल्लाह। हाँ पढ़ो तुझे दरते मुहम्मद रसूलुल्लाह बीठो आ। दरवाजो खोले ही निकरी आयो। हुजूर करीम फरमास ॾिसण सां पर ते गरीब खे सुञाणी थो चई हा साईं पैसा दे हाज़िर वाह मुझा हबीब चओ न सुभान अल्लाह। इनके पैसा दे ते हाज़िर किबला पान फरमाइन था ऐसी तई न वींदुस जैसे पैसा न खणी दे त
तकड़ो तकड़ो वियो हमरा डके पियो अंदर वियो पैसनि जी हिमाणी हुई को अॻे ज़माने में पैसा रोक हूंदा हा तोबरनि में रखंदा हा कोथरनि में रखंदा हा कोथरी खणी अची आॾो लाथी बाबा गणे पंहिंजा पैसा खणो हुन पंहिंजा गणे पैसा कई चई पूरा मिलियई चई पूरा मिलिया बस चई बस चई हाणे तूं हेॾे वञ महबूब करीम वरी मोटी अची साॻो मुसले ते निमाज़ शुरू फरमाई हू चवनसि पिया संगती अड़े छा थी अड़े तोखे छा थियो हेॾियूं ब्राड़ूं हणंदो आ हेॾियूं लाफूं हणंदो आ तूं हिकिड़े दड़के सां अलाए छा थी हुई चई तव्हांखे ख़बर कान्हे मूंखां पुछो त मुंहिंजो कहिड़ो हाल हो चई छा ॻाल्हि हुई चई हेॾो मूंखे नबी करीम फरमायो त पैसा ॾे मूं अञा जो पोइते निहारियो त हिकिड़ो हैबतनाक उठ हो जंहिंजी हिकिड़ी ॼारी ज़मीन ते ही त ॿी आसमान ते हुई हुन जा ॾंद उहद जबल खां बि वॾा हा उहो माॾे हमिलो करे खाइण पियो अचे जेकॾहिं मां इनकार कयां हा त मूंखे बि हड़प करे हा त मुंहिंजे घर के भी हड़प करे चले आ मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो या हबीबन के ॻाल्हि ॿुधायूं त क़िबला अबू जहल हीअं पे चयो पाण फरमायूं त अल्लाह पाक मुंहिंजी मदद जे लाइ जिब्रील खे मोकिलियो अरशस्त कमी पायज ऐवान मोहम्मद जिब्रील अमी खादिम दरबान मोहम्मद चो सुभान अल्लाह अरशस्त कमी पायज ऐवान मोहम्मद जिब्रील अमी खादिम दरबान मोहम्मद चओ चओ त मुंहिंजे महबूब ला अल्लाह काफ़ी आहे